मदीने वारे साईं फरमायो तो गुनाहन खां तौबा ताइब थियण वारो बानो ईअं आहे जियों उन को गुनाह जो कम कयो ही कोने। अल्लाह ताला जे हुजूर में असां सब जमा थिया आहियूं। यकीनन अल्लाह हाज़िर ही नाज़िर आहे, बानन जे हाल खां वाक़िफ़ आहे। इज्ज़ ऐं आजिज़ी सां तकब्बुर छॾे, वॾाई छॾे, अल्लाह जी बेफ़रमानी छॾे, अल्लाह जे मुक़ाबिले में थी बीहण खां अल्लाह जे साम्हूं पंहिंजी बानक पेश करे जॾहिं को बानो दुआ घुरंदो आहे ऐं इन उम्मीद सां त अल्लाह ॿुधे पियो ऐं अल्लाह सॾ वरनाए पियो ऐं अल्लाह मुंहिंजो सॾ क़बूल कंदो। जा दुआ घुरंदो बानो अल्लाह उहा दुआ क़बूल फरमाईंदो। सभु अल्लाह खे हाज़िर नाज़िर सम्झो ऐं आजिज़ी ऐं इनकिसारी जो भलो तरीक़ो आहे जो माण्हू पंहिंजो मथो उघाड़ो करे ऐं अल्लाह जे साम्हूं पंहिंजी बानक पेश करे। सभु पंहिंजा मथा उघाड़ा कयो त अल्लाह खे अर्ज़ कयो। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला नबीना मुहम्मद व अला आलि मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला नबीना मुहम्मद व आलि मुहम्मद। अल्लाहुम्मा अंतल्लाहुल मलिकुल हक़्क़ुल लज़ी ला यनामु व ला यमूत। अल्हम्दुलिल्लाह या रब्बल अरबाब या मुसब्बिगल अस्बाब या मुनज़्ज़िलल किताब या खालिक खल्क़िन मिन तुराब या हन्नान या मन्नान या सुल्तान या सुब्हान या सुब्बूह या कुद्दूस रब्बुना व रब्बुल मलाइकति वर्रूह ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीका लह ला इलाहा इल्ला अंत या रब ला इलाहा इल्ला अंत रब्बुस समावाति वल अर्द ला इलाहा इल्ला अंत साहिबल अर्श ला इलाहा इल्ला अंत साहिबल जूद ला इलाहा इल्ला अंत साहिबस सखा ला इलाहा इल्ला अंत या हय्यु या कय्यूम। या अल्लाह या रहमान या करीम या ज़ल जूद वल करम। या अल्लाह तू हय्युन ला यमूत आहीं, तू जिंदा आहीं, तू हयात आहीं। ए मुझा मौला तू बाकी आहीं, बाकी सब फना है। ए मुझा मौला तू मुअज़्ज़ज़ आहीं, बाकी सब ज़ईफ़ आहिनि। मौला तू गनी आहीं, बाकी सब अबोझ आहिनि। मुझा मौला तू ख़ालिक आहीं, बाकी मखलूक आहिनि। ए मुझा करीम रब तू बादशाहन जो बादशाह आहीं, तू करीम आहीं, तू सत्तार आहीं, तू अहकमुल हाकिमीन आहीं। ए मुझा मौला तू रब आहीं, तू मालिक आहीं। वडाई तो अल्लाह के सुए थी, मुझा मौला किब्रियाई तो रब के सुए थी। तू अज़मतुन वारो आहीं, तू सखी आहीं, तू अज़ीम आहीं, तू आला आहीं, तू अरफा आहीं। ए मुझा मौला तू अज़ीम नालन वारो आहीं। ए मुझा मौला तू करीम नालन वारो आहीं। ओ मुझा करीम रब असी बाना आहियूं, असी आजिज़ आहियूं, असी मखलूक आहियूं, असी तुझे बानीअ जा ॿार आहियूं, तुझे बाननि जा पुट आहियूं। ए मुझा मौला असी तुझे बाननि जा औलाद आहियूं। ए मुझा करीम रब तुझी मखलूक में असां ज़ईफ़ आहियूं, हक़ीर आहियूं। ए मुझा मौला तू आज़म ऐं अज़ीम आहीं। ए मुझा मौला ओ मुझा रब साईं पंहिंजे हुस्न जमाल जे सदके, पंहिंजी किब्रियाई जे सदके, पंहिंजी हाकिमियत जे सदके, ए मुझा मौला पंहिंजी जवादियत जे सदके, पंहिंजी अज़मत जे सदके अॼु असां सभिनी जे मथां पंहिंजी ख़ुसूसी नज़रे करम फरमा। मौला असां ते नज़रे इनायत फरमा, असांजे मथां पंहिंजो फज़ल फरमा, पंहिंजी बाज फरमा। मौला पंहिंजी इनायत फरमा। ए मुझा मौला पंहिंजी रहमत जो नुज़ूल फरमा, पंहिंजो करम नाज़िल फरमा। ए मुझा मौला असां अबदियत में गुनाह करे वेठासीं। ए मुझा मौला असांजी खलवत गुनाहन में गुज़री, मौला असांजी जलवत गुनाहन में गुज़री। मौला असां खलवतुन में तो अल्लाह जो हया न करे सघियासीं, असां पंहिंजे यारनि में तो रब जो हया न करे सघियासीं। मौला असां हर हाल में तुंहिंजी बेफ़रमानी करे वेठा
मौला असांजो बार बार गुनाहन में ढकियल ए अज़मतन भरिया अल्लाह ए करम वारा अल्लाह ए किबरियाई वारा अल्लाह ए रहमान रब ए जहानन के पालण वारा अल्लाह असा बानन ते फजल फरमा तो असा के रिज़्क़ दिनो असा तुझी मानी खाधी सी मौला सी उन्यारा हुया सी तो असा के पानी प्यारो असा उघाड़ा हुया सी तो असा जा नंग ढकिया मौला सी बेसबर हुया सी असा जी मार तो अल्लाह फरमाई मौला सी हीना हुया सी तो असा जी मदद फरमाई असा भुखिया हुया सी तो असा जो पेट पालियो ए मुझा मौला ए मुझा करीम रब जने सब कुछ तो अल्लाह दिलो अज जे माफी नी दे तो तुझो दर वठी बैठा आयो मौला रिज़्क़ तू दी जिंदगी तू अदा करी हयाती तू अल्लाह दी ए मुझा अल्लाह हर शे तू रब दी भला माफी भी तू ने दी दे बियो केर दी दो असांजी तौबा कबूल फरमा मौला असांजी तौबा कबूल फरमा करीम रब असांजा गुनाह माफ़ फरमा असांजो ख़ता माफ़ फरमा जेके ज़ाहिर गुनाह कयासी से बख्श फरमा जेके बातिनी गुनाह हिन से बख्श फरमा जेके सगीरा गुनाह कयासी से माफ़ फरमा जेके कबीरा गुनाह कयासी से माफ़ फरमा मौला तुझा हक़ भॼी वेठासी तुझा हुक्म टोड़े वेठासी तुझे हुक्म जे बरख़िलाफ़ हलियासी करीम रब असा हीड़ो हाल खड़ी पंहिंजो शर्मिंदा मुंह खड़ी असा पंहिंजी पेशानी तो अल्लाह जे आॾो झुकाई अल्लाह तू मदद फरमा अल्लाह तू माफ़ी अता फरमा इलाही बख्श फरमा पंहिंजे अस्माउल हुस्ना जे सदके उहे अस्मा जेके तू बयान कया उन्हनि जे सदके उहे तुंहिंजा अस्मा जेके क़ुरान में बयान थिया उन्हनि जे सदके उहे अस्मा जेके तू इल्का फरमाया पंहिंजे अंबिया ते उन्हनि जे सदके उहे तुंहिंजा नाना जेके तुंहिंजे ग़ैब में उन्हनि जे सदके करम फरमा हे मुंहिंजा मौला पंहिंजे मुस्तफ़ा जे सदके असांजे हीणे हाल ते रहम फरमा असांजा मेरा मुंहं ॾिसी असांजो गुनाहनि में मुंहुं भरियल ॾिसी असांखां मुंहुं न मोड़जा
फरमा। ये मुझा मौला असा में हिकड़ा मकरूज है उनजा कर्ज ला, असा में हिकड़ा बीमार उनके शिफा दे, असा में हिकड़ा दर्दमंद है उनजा दर्द दूर कर, हिकड़ा मोहताज उनजू मोहताजू दूर कर। ये मुझा मौला हिकड़ा बेरोजगार है उनके हलाल रोजी अता फरमा, हिकड़ा तंग दस्त है उनजू तंगियों दूर फरमा। ये मुझा मौला हिकड़ा बेघर है उनके पंहिंजा घर अता फरमा, हिकड़ा मसवाड़ उनके घर में वेठा है उनके पंहिंजा घर अता फरमा। ये मुझा मौला ये मुझा करीम रब असांजे मुल्क में महंगाई लाहे सहंगाई फरमा। असा आजिज़ बाना अल्लाह तोखा सिवा के दाह जड़ दे लायक नायूं। मौला तू असांजा सद फरमा, मुसीबतुन का निजात अता फरमा। ये मुझा मौला दर्दन का निजात अता फरमा, बीमारियों का निजात अता फरमा, दर्दा मर्जा कर्जा निजात अता फरमा। डिघी बीमारी का बचा, बुरी बीमारी का बचा, रजील उम्र का महफूज फरमा। ये मुझा करीम रब डिघी बीमारी का बचा, एड़ी बीमारी जैमें मोहताजी दिसणी पवे उन मोहताजी वारी बीमारी का बचा। ये मुझा मौला असांजी पछाड़ी जी भारत सही, असांजी पछाड़ी जी भारत सही। मौला मरण वक्त कलमो नसीब कजा, बुरे मौत का बचाए जा। जन बोल मौत अचे इज़राइल जा हथ जन बोल गिची वट पहुंचन, उन वक्त मुस्तफा जो दीदार नसीब कजा। बचाए जा, सकरात की सख्ती का बचाए जा, बुरे मौत का बचाए जा, दुनिया की जिल्लतुन का बचा, आखिरत की रुसवाइन का बचा, कब्र के अज़ाबन का महफूज फरमा। असांजे कंधन के जहन्नम की बाह का आजाद फरमा। मौला पुलसरा तपार उतरण की तौफीक दे जा, हिसाब किताब में आसानी फरमाए जा। वे जवान जेके बिना हिसाब जे जन्नत में वींदा, मौला असांखे उन्हनि में शुमार फरमा, असांखे बिना हिसाब जे जन्नत में मोकिल जा। हे मुंहिंजा करीम रब असांजे हीणे हाल खां तूं वाक़िफ़ आहीं, असांजे गुनाहनि खां तूं वाक़िफ़ आहीं, असांजे तन्हायुनि खां असांजी जलवतुनि ख़लवतुनि खां तूं वाक़िफ़ आहीं। हिसाब किताब वठ दे, असां तुंहिंजे साम्हूं कंध खणण जे लाइक़ न आहियूं। जे हिसाब वठ दे, मदीने वारे जे आॾो असां शर्मसार थींदासीं, महबूब जे आॾो शर्मसार न कजा। या अल्लाह मुस्तफा जे आॾो शर्मसार न कजा, महबूब जे आॾो असांजा ऐब ज़ाहिर न कजा। इलाही ये मुझा मौला तुझो दर वठी वेठा आहियूं, तो अल्लाह जे दर ते हाज़िर थिया आहियूं। ये मुझा मौला तू ॿुधा हाणे कंहिंजे दर ते वञूं, तुंहिंजो दर छॾे केॾां वञूं। जे तूं अता न कंदे, तूं सखा न कंदे, तूं महिरबानी न कंदे, असां कंहिंजे दरवाज़े ते वेंदासीं। ये मुझा मौला अॼु असां सभिनी जी ख़ाली झोलियूं पंहिंजी रहमत सां मालामाल फरमा। असां सभिनी जा अर्ज़ अघा जे दिल में मुरादूं खणी अॼु तुंहिंजे घर में तुंहिंजे वलीअ जे पाड़े में अॼु अर्ज़ कया आहिनि, असां सभिनी जूं मुरादूं पूरियूं फरमा। मौला अॼु हिन मस्जिद मां को ख़ाली हाल न वञे, जे बि दुआ ते आमीन चवनि था त सभिनी जूं मुरादूं पूरियूं फरमा। हे मुंहिंजा मौला जेको ॾिनो अथई हुन में बरकत अता फरमा। हे मुंहिंजा मौला ईमान कामिल अता फरमा, असांखे इल्म नाफ़े अता फरमा। हे मुंहिंजा मौला इल्म जे मथां अमल जी तौफ़ीक़ अता फरमा। हे मुंहिंजा मौला असांजे अमलनि खे क़बूल फरमा, असांजा रोज़ा क़बूल फरमा, असांजूं निमाज़ूं क़बूल फरमा, असांजो तहज्जुद क़बूल फरमा, असांजा टुटल फुटल सजदा क़बूल फरमा, असांजा एतिकाफ़ क़बूल फरमा। रमज़ान में जेके सजदा कयासीं असां पंहिंजे हाल सारू तुंहिंजे दरबार में सर झुकायो। मौला तूं पंहिंजे शान मुताबिक़ अता फरमा, तूं पंहिंजे शान मुताबिक़ मेहरबानी फरमा। हे मुंहिंजा करीम रब, हे मुंहिंजा अल्लाह मज़लूम फ़लस्तीनी मुसलमाननि जी मदद फरमा, मदीने वारे जी उम्मतनि जी मदद फरमा। हे मुंहिंजा मौला, हे मुंहिंजा
करीम रब मजलूम फलस्तीनी भाई गजा में तो अल्लाह के पुकारन पिया पूरी दुनिया जालिम बणजी उन मजलूमन के निहारे पई को मदद करण वारो ना है मौला सजे मुसलमान भाईरन जिला मदद नाजिल फरमा आफियत की इमदाद नाजिल फरमा आसमानी मदद नाजिल फरमा जे बदर में मलाइकन के जरिए मुस्तफा जे 313 सहाबा जी मदद कई वई ए मुझा मौला गजा जे मुसलमानन जी ये मदद फरमा मौला इसराइल के नेस्त ही नाबूद फरमा सेहूनी जारियत करण वारन के नेस्त ही नाबूद फरमा मुसलमान जिते परेशान हाल उन जो परेशानियों दूर फरमा कश्मीर के फतह याबी अता फरमा मौला असांजे मुल्क पाकिस्तान जो खैर फरमा असांजे मुल्क पाकिस्तान के अमन जो गहवारो बना ए मुझा मौला असांजे मुल्क पाकिस्तान जे चैनी सूबन जे मथा पंहिंजो रहमतों नाज़िल फरमा असांजे हुक्मरानन जो इस्लाह फरमा पाकिस्तान मां महंगाई लाहे सहांगाई फरमा मौला गरीब मिस्कीन परेशान हाल एक वेले खाइण जे लाइ परेशान थी विया तू मदद फरमा तो अल्लाह फरमायो आ रिज़्क़ में वसअत तू अल्लाह ॾींदो आहीं माल के तू अल्लाह वधाईंदो आहीं फरावान तू रब पैदा कंदो आहीं मौला मुझे मुल्क पाकिस्तान जे हर हर फर्द के ए मुझा मौला बाइस बा असर बा वसअत बना ए मुझा करीम रब असांजे शहर मातली ते पंहिंजो रहमतूं नाज़िल फरमा असांजे शहर मातली जे अनाजन में बरकतूं नाज़िल फरमा मातली जी गली गली ते पंहिंजो रहमतूं नाज़िल फरमा मातली जे ॻोठनि जे मथां पंहिंजो रहमतूं नाज़िल फरमा मातली जी ज़राअत में बरकतूं नाज़िल फरमा असांजे सब्जियुनि ऐं फ्रूटनि में बरकतूं नाज़िल फरमा अनाजन में बरकतूं नाज़िल फरमा ओ मुझा मौला ओ मुझा करीम रब ख़ुसूस बिल ख़ुसूस मुझे मुर्शिद मातली वारे फज़लाबादी जवान जे मोहल्ले वारन जो खैर फरमा ए मुझा मौला उन्हनि जे हर घर ते पंहिंजो ख़ासि रहमतूं नाज़िल फरमा हिन आस्ताने के क़यामत ताईं क़ाइम ऐं दाइम फरमा मुझे मुर्शिद दिलबर साईं जे हड़नी आस्तानन के क़ाइम ऐं दाइम फरमा मुझे मुर्शिदन के सेहत कामिला आजिला अता फरमा दिलबर साईं के खिजरी हयाती अता फरमा संदन जे इल्म में अमल में फैज़ में वसअत अता फरमा मुझा मौला मुझे मुर्शिदन जे बच्चन जो खैर फरमा भाइरन जो खैर फरमा घर वारन जो खैर फरमा ए मुझा करीम रब मुर्शिदन जे सदके हजरात नक्शबंद जे सदके असांजे सीनन के मुनव्वर फरमा पंहिंजी मोहब्बत ऐं मारिफत अता फरमा पंहिंजो इश्क ऐं उल्फत अता फरमा ए मुझा मौला असांजी अखियुनि खे पंहिंजे ख़ौफ़ में रोअण वारो बना असांजे दिल के पंहिंजो ज़ाकिर बना असांजे नफ्स के पंहिंजो शाकिर बना असांजी वीरान पेशानियुनि खे पंहिंजे सजदनि सां आबाद फरमा मौला असांजे नस नस में पंहिंजी मोहब्बत के पैदा फरमा असांजे वार वार के पंहिंजे ज़िक्र जो शौक़ ऐं शौक़ अता फरमा पंहिंजो सच्चो ज़ाकिर ऐं शाकिर बानो बना गुनाहनि खां नफ़रत अता फरमा नेकियुनि जी मोहब्बत अता फरमा ए मुझा करीम रब असांखे निमाज़ी बना ए मुझा मौला असांखे हाजी ऐं गाज़ी बना ए मुझा मौला असांजे दिलनि में जिहाद जो ज़ौक़ पैदा फरमा ए मुझा करीम रब कुफ्र खां नफ़रत पैदा फरमा मुसलमाननि के पाण में इत्तेहाद नसीब फरमा अहले सुन्नत व जमात जो बोल बाला फरमा अहले सुन्नत जे हर आलिम हर मशाइख जे मथा पांजी करम नवाजी फरमा ए मुझा करीम रब मुझा मौला असा सबनी जे हीने हाल ते रहम फरमा असा जो खुसूसी अर्ज है ए मुझा मौला असा सबनी जी इल्तिजा है ए मुझा करीम रब असा जो अर्ज असा जे अखियुनि के मदीने वारे जे दीदार सा मुनव्वर फरमा वा मिन रस्माल जमे मुस्तफा जो चेहरो नजर अचे ए मुझा मौला असा लाइक लायूं त सके लाइक बनो मौला बराबर असा जो अखियूं लाइक लाइन उन जमाल मुस्तफवी के तकड़ जेला असा
सो भी अता फरमा, जो न घुरी सकियासी सो भी अता फरमा। असा घुरियोसी पंहिंजे हाल मुताबिक, तू अता कर पंहिंजे शान मुताबिक। ए मुंहिंजा मौला तू पंहिंजे शान मुताबिक अता फरमा। मदीने वारे साईं जे सदके हिन दुआ के शर्फ़ कबूलियत अता फरमा। जेको घुरियोसी सो भी अता फरमा। ए मुंहिंजा मौला जन दुआउनि जे लाइ चयो आहे, फोन जे ज़रिए साम्हूं जन दुआउनि जे लाइ चयो, मौला करीम तन सभिनी जे दिल जूं मुरादूं पूरियूं फरमा। मुंहिंजे मुर्शिदनि जे हर करमी फ़क़ीर खे शाद ऐं आबाद फरमा। मुंहिंजे मुर्शिदनि जो हर फ़क़ीर करमी जिते जिते रहे थो, मुंहिंजा मौला उन्हनि खे उते पंहिंजी ख़ासि रहमतुनि जो हक़दार बना। अॼु पंहिंजो ख़ासि नुज़ूल फरमा, पंहिंजी रहमत ऐं पंहिंजी सखा जवादियत ऐं अता जो ख़ासि नुज़ूल फरमा। असांजे दिलुनि खे पंहिंजी मोहब्बत सां माला माल फरमा। अल्लाहुम्मा रब्बना आतिना फिद दुनिया हसना व फिल आखिरति हसना व किना अज़ाबन नार। ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्ना कुन्ना मिनज़ ज़ालिमीन। सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिक ला इलाहा इल्ला अंत अस्तगफिरुका व अतूबु इलैक। सुब्हान रब्बिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना हबीबिना व तबीबिना व नूर क़ुलूबिना सय्यिदिना व सनदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व औलादिहि व इत्रतिहि व अहलि बैतिहि अजमईन। आमीन बिरहमतिक या अरहमर